आज चले गए थे हम माता रानी की बेरी धोक मारण। सुबह सुबह नहा के मैं हो ली थी तैयार, मेरे बेबे ने कर ली थी इतने जोत की तैयारी, इतना उनने जोत की तैयारी कर ली, फिर मैं भी तैयार हो ली थी। फिर हमने सारे जोत लगा ली थी। जोत लगाए पाछे फिर मेरे बेबे ने सारे के झाड़ू काढ़ दी थी, मैंने लगा दिया था सारे को पोचा। पोचा लगाए बाद फिर हमने सारा बाकी का काम कर लिया था। 3 बजे से फिर हम चले गए थे बेरी माता की धोक लगाण खातर, चाल पड़े थे घर तै। फिर हम गाड़ी में बैठ गए, गाड़ी में ढाल बैठ गए थे सारे जने, जो एक दूसरे के ऊपर जच कर ने रास्ता था ही नहीं गाड़ी में। आगे जा फिर ननद फेट गई थी, उसकी सासू थी, उसके बच्चे थे, सारे जने उन तै नमस्ते करिए और उन तै फिर सारे गैला हम सारे जने मिलकर ने धोक मारण चले गए और सारे जने ने मिलकर ने धोक लगा ली थी। और माता के मंदिर में जान लाग रहे थे और माता के मंदिर में जान लाग रहे थे तो रास्ते में किन्नर समाज के लोग बैठे थे, उनती पैसे दिए और उनका आशीर्वाद लिया। फिर हमने ले लिया था माता रानी खातर झंडा और प्रसाद। फिर माता रानी का झंडा लेकर फिर हम चले गए थे भीतरले मंडप पे बेरी। और फिर बेरी जाकर भीतरले मंडप पे फिर उड़े भी हो रही थी भीड़। फिर हमने धोक लगाई, फिर हमने बाहर लगा ली थी जोत। ये देखियो माता का बाहर का नज़ारा, ये है माता का दरबार, कितना सुथरा सज रहा है। और कमेंट में जय माता जी जरूर लिखियो, किस किस का माता रानी की धोक लगे, कमेंट करके जरूर बताइयो। फिर रास्ते में आते आते हमने होगी थी वार, और वार होए पाछे फिर कति शाम होगी थी घणी। फिर हम आ गए थे घरां। घर आए पाछे फिर मैंने जल्दी जल्दी सब्जी काटी, फिर मैंने सब्जी छोंक दी। सब्जी छोंक के फिर मैंने कर लिए थे पकौड़े का घोल तैयार। फिर हमने बाल दी थी चूल्हे पे आग। फिर चूल्हे पे आग बाले पाछे फिर हमने बना दिए थे चूल्हे पे कुट्टू के आटे के पकौड़े। और कुट्टू के आटे के पकौड़े बनाए पाछे फिर माता रानी का मैं लगान लागी थी भोग। और माता रानी का भोग लगाए पाछे फिर मैंने सारे ती घाल के दे दिए थे। फिर मैं भी खान लागी थी। हमारी वीडियो पसंद आए तो लाइक करियो और चैनल सब्सक्राइब करियो। इसी के साथ मिलते हैं जी अगले ब्लॉग में। और मेरा यूट्यूब और इंस्टाग्राम पर भी चैनल है, उसने भी फॉलो करिए।